नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक 26 गति यानी 11 नवंबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 गो प्रमुख खबर सब। सरलाही में मोटरसाइकिल दुर्घटना भइले पर एक युवक के मृत्यु भइल बाटे त दोसर एक जने घायल भइल बानी। मृत्यु होखले में जिला के बल्ला नगर पालिका 9 नहरगंज के 20 वर्षीय राजीव सहनी रहल बानी। बीतल सांझिया जिला के ही बल्ला नगर पालिका 1 मिर्जा हथियौल में BR30S 9306 नंबर के भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल दुर्घटना भइला पर उनकर मृत्यु भइल बाटे। मोटरसाइकिल अनियंत्रित होकर दुर्घटना में पड़ल आ दुर्घटना में वहाँ के घायल भइल बतावल गइल बाटे। घायल राजीव को स्थानीय अस्पताल में इलाज के क्रम में बीतल रात मृत्यु भइल बाटे। दुर्घटना में पड़ के मोटरसाइकिल के पछाड़ी सवार हुए जगह के रहे वाला बिट्टू दास घायल भइल बानी। उनकर इलाज अभी हो रहल बतावल गइल बाटे। मृतक राजीव के लाश पोस्टमार्टम के खातिर जिला सदर मुकाम स्थित प्रादेशिक अस्पताल में पहुंचाल गइल है और ये पोस्टमार्टम के बाद परिवारजन के बुझावल गेल रहे। ऐसे ही घटना के संबंध में थापन अनुसंधान हो रहल प्रहरी जानकारी देले बाटे। लागू औसत ओसार पसार के मुद्दा में पकड़ाऊ पड़ल एक थुनुआ प्रहरी की हिरासत से भागे में सफल भइल बानी। सरलाही जिला के हरिवन स्थित इलाका प्रहरी कार्यालय थुनुआ कक्ष में रहल बराथवा नगर पालिका वार्ड नंबर 9 मूर्तिया के राम अयोधी मुखिया बीतल रात फरार भइल बानी। मुखिया के नियंत्रण में लेवेला प्रहरी व्यापक संख्या में सुरक्षाकर्मी परिचालन कइले बाटे। सूरत के अनुसार प्रहरी के प्रारंभिक नियंत्रण में आ चुकला पर भी एकर आधिकारिक पुष्टि होखे के बाकी रहल बुझल गइल बाटे। ई घटना से सरलाही के प्रहरी की कार्यशैली ऊपर गंभीर प्रश्न उठल जनावत स्थानीय मीडिया सब चिंता व्यक्त कइले बाटे। थुनुआ कक्ष से थुनुआ फरार भइले बाद इलाका प्रहरी कार्यालय हरिवन में कार्यरत हिरासत व्यवस्थापन अधिकृत आ सेंट्री सहित 4 जन सुरक्षाकर्मी के अनुसंधान के खातिर जिला प्रहरी कार्यालय मलंगवा में तानल गेल रहे। जिला प्रहरी कार्यालय के अनुसार फरार थुनुआ के खोजी तेज बनाल गेल बाटे त घटना के थप अनुसंधान भी हो रहल बाटे। थुनुआ कक्ष से थुनुआ भागे में सफल भइल सुरक्षा कमजोरी के आशंका करत घटना प्रहरी संगठन में सुधार के आवश्यकता रहल बतावल गेल बाटे। परसा प्रहरी यात्रु संगे ज्यादा भाड़ा वसूल करे वाला 3 जने के नियंत्रण में लेले बाटे। लंबा दूरी की यात्रा में चले वाला सवारी साधन सब यात्रु संगे अनुचित रूप में ज्यादा भाड़ा वसूलत आयल जन शिकायत भइला बाद प्रहरी सर्च अभियान चला के उ लोग के पकड़ाव कइले बाटे। परसा प्रहरी के प्रमुख कुमोद ढुंगेल के अनुसार यात्रु सबसे ज्यादा भाड़ा वसूलल शिकायत बढ़ला बाद प्रहरी बीरगंज बस पार्क क्षेत्र के निगरानी करत खोजी अभियान चलैले रहे। उक्त अभियान के क्रम में 3 जने पकड़ाव पड़ल बने। पकड़ाव पड़ल सबके नाम अभी गोप्य राखल गइल प्रहरी जनल बाटे आ उ लोग के थप अनुसंधान के खातिर जिला प्रहरी कार्यालय परसा के हिरासत में राखल गइल बाटे। सप्तारी के हनुमान नगर कंकालिनी नगर पालिका में तलब भाता के मांग करत शिक्षक का कर्मचारी सब अनिश्चितकालीन तालाबंदी कइले बाटे। चालू आर्थिक वर्ष से 2081-82 के सावन से अभी तक के तलब न मिलल कहत काल उ लोग कार्यालय के मुख्य गेट में ताला लगेले बाटे। उ लोग कार्यालय अगाड़ी धरना समेत दिले बाटे। आंदोलन परिचालन समिति के संयोजक अशोक कुमार यादव के अनुसार तलब भत्ता के खातिर मेयर उपमेयर आ प्रमुख प्रशासनिक अधिकृत के बेर बेर मौखिक लिखित रूप में भी आग्रह कैले पर भी सुनवाई न भइले बाद तलाबंदी करे में बाध्य भइल बतावल गेल बाटे। दशहरा तिहार छठ जैसन प्रमुख पर्व में भी तलब न मिलला पर शिक्षक कर्मचारी सब के परिवार पाले में कठिन भइल यादव बतैले बानी। शिक्षक सब गत कार्तिक 6 गते नगर प्रमुख के तलब भत्ता के मांग सहित ज्ञापन पत्र बुझावत 6 दिन के अल्टीमेटम दिले रहनी, लेकिन कोनो ध्यान न देखला बाद उ लोग कार्तिक 11 गते से विद्यालय बंद करके धरना शुरू कर रहनी। धरना व्यवस्था भइला बाद अंततः तालाबंदी में जाए में बाध्य भइल उ लोग के कहनाम रहल बाटे। नगर सभा के अभाव में चालू आर्थिक वर्ष 2081-82 के कोनो आर्थिक कारोबार होके न सकला से समस्या उत्पन्न भइल बाटे। जिला प्रहरी कार्यालय परसा 85 लाख से ज्यादा के भंसार छले के सामान सहित ट्रक नियंत्रण में लेले बाटे। बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 8 घंटाघर चौक से प्रहरी ट्रक नियंत्रण में लेले बाटे। बीरगंज से कैलाली तरफ जा रहल ना चौक 551 नंबर के मालवाहक ट्रक से 85,70,240 रुपये बराबर के खुदरा तथा दवाई सब बरामद कैल परसा के प्रहरी प्रवक्ता नायब परीक्षक दीपक भारती जानकारी दिले बानी। उनका अनुसार विलबीजक से ज्यादा के सामान सहित नियंत्रित ट्रक के आवश्यक कार्रवाई के खातिर राजस्व अनुसंधान कार्यालय पथलय में बुझावल गेल बाटे। जिला प्रहरी कार्यालय परसा प्रतिबंधित लागू औषध सहित 1 जने के पकड़ाव कइले बाटे। बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 14 गंडक चौक से प्रहरी लागू औषध सहित 1 जने के पकड़ाव कइले बाटे। प्रहरी चौकी गंडक से खटल नियमित चेकिंग टोली बीरगंज से काठमांडू तरफ जा रहल बागमती प्रदेश 03001 2666 नंबर के सार्वजनिक बस के चेक जांच करके क्रम में लागू औषध मिलल जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रवक्ता परिणाम परीक्षक दीपक भारती जानकारी दिले बानी। उनका अनुसार बस में सवार बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 25 निवासी 23 वर्षीय राज मोहम्मद देवान उजर बोरा भीतर
मेट से फोल्ड कईल ब्लैंकेट भीतर करिया प्लास्टिक में लुका छिपा के रखल अवस्था में लागू औषध बरामद होल बाटे। देवान के साथ से नूरफिन 1195 पीस, डाइजेपाम 1200 पीस, फेनार्गन 1185 पीस करके जमा 3580 एम्पुल लागू औषध बरामद होल बाटे। देवान के बरामद लागू औषध सहित नियंत्रण में लेके लागू औषध संबंधी कसूर में था अनुसंधान हो रहल प्रहरी नायब परीक्षक भारती बतैले बानी। वैदेशिक रोजगारी में ऑस्ट्रेलिया भेज दे हम कहत ठगी करे वाला 2 जने के प्रहरी पकड़ाव के बाटे। पकड़ाव करे वाला में परसा के पटौरा सुगोली गांव पालिका 2 रंगपुर टाँडी घर भइल काठमांडू के बुढ़ा नीलकंठ रहे वाला 34 वर्षीय सुदीप चंद्र बखरेल आ रंगपुर टाँडी ही घर भइल ललितपुर के सानेपार रहे वाला 33 वर्षीय सूरज खनाल रहल बानी। बखरेल आ खनाल बेरोजगार युवा युवती सबके आकर्षक तलब के प्रलोभन में पार के ऑस्ट्रेलिया ले जाए के कहत 12 लाख रुपया उठा के संपर्क में भइल प्रहरी जानकारी दिल बाटे। उ लोग के काठमांडू के नक्साल से पकड़ा करके जिला प्रहरी परिसर काठमांडू भेजल गई बाटे। काठमांडू के उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय के प्रहरी परीक्षक अंगूर जीसी बतैले बानी। मध्य प्रदेश के 7 स्थान में आए वाला घन 16 गति उपनिर्वाचन होखे वाला भइल बाटे। सप्तरी धनुषा महोत्तरी रोहतहट के 7 स्थान में निर्वाचन होखे लागल बाटे। सप्तरी के डाकेसनौरी नगर पालिका 1 आ 4, धनुषा के धनुषा धाम नगर पालिका 1, महोत्तरी के रामगोपालपुर नगर पालिका 2, रोहतहट के स्नात नगर पालिका 7, रोहतहट के राजपुर नगर पालिका 6 आ 12 के गढ़ीमाई नगर पालिका 8 में उपनिर्वाचन होखे लागल बाटे। चार पर्व के समापन संगे आम जनता पार्टी आजपा भ्रष्टाचार कुशासन आ सरकार के अनावश्यक कार्य विरुद्ध विशेष अभियान संचालन करे वाला भइल बाटे। प्रभुसार नेतृत्व के आजपा काठमांडू मधेश में एक साथ भ्रष्टाचार विरोधी जन जागरण अभियान शुरू करे के निर्णय कइले बाटे। आवेला घन 1 गते से काठमांडू मधेश के 8 जिला में पार्टी भ्रष्टाचार विरोधी विशेष जागरण अभियान विरोध प्रदर्शन करे जनैले बाटे। मुल्क में बढ़त गईल भ्रष्टाचार कुशासन अनियमितता महंगी या सरकार से लादल गईल अनावश्यक कर विरुद्ध सड़क में उतरे में बाद भले आसपास जानकारी करेल बाटे। अगन 1 में काठमांडू के शांति वाटिका में बृहद विरोध प्रदर्शन के आयोजना बनावल गईल। आसपास सरकार के अनावश्यक कर हटावे के देश व्याप पर व्यवसाय बचाओ कह के नारा के साथ विशेष अभियान चलावे के निर्णय कइले बाटे। आसपा के मध्य प्रदेश कमेटी भी सप्तरी से परसा तक मधेश के मुख्य शहर सब में सभा सहित विशेष जागरण अभियान के आयोजना करे के निर्णय कइले बाटे। मध्य प्रदेश के प्रवक्ता डॉक्टर हेम प्रसाद शाह के अनुसार सप्तरी, सिरा, धनुषा, महोत्तरी, सरलाई, रोहतहट, 12 परसा जिला में जागरण अभियान 1 हफ्ता तक संचालन होगी। प्रभुसा के नेतृत्व में पार्टी नेता सबके सहभागिता में होखे वाला यह अभियान में भ्रष्टाचार, अनियमितता, महंगी बेरोजगारी और वैदेशिक रोजगार के ठगी विरुद्ध आवाज उठावल जाए। अमेरिकी राष्ट्रपति निर्वाचित डोनाल्ड ट्रंप रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन संगे बात करके यूक्रेन में युद्ध न बढ़ावेला आग्रह कईल द वाशिंगटन पोस्ट आज से बतैली बाटे। डेमोक्रेटिक प्रतिद्वंदी कमला हैरिस से ऊपर के आश्चर्यजनक चुनावी विजय के कुछ दिन बाद ट्रंप बीफे के फ्लोरिडा के मारे लागो स्टेट बा से फोन कईल समाचार उल्लेख बाटे। ट्रंप के संचार निर्देशक स्टीवन चेंग AFP के लिखित विज्ञप्ति में कहले बाटे, हामी राष्ट्रपति ट्रंप आ अन्य विश्व नेता सबके बीच के निजी फोन वार्ता में टिप्पणी न करें। ट्रंप पुतिन के रूप में अमेरिका के बड़का सैन्य उपस्थिति के याद कराला में नाम न छापे के आधार में फोन वार्ता संगे परिचित कुछ व्यक्ति के उद्धृत करत पोस्ट बतैले बाटे। आज के खातिर बादल खबर रहते हैं, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आवे करम। तब तक विदा दी, नमस्कार।